कौनो लड़की अपने नैहर से कुछ बातें कहनी करके रात में झगड़ा करके निकल गई। जब निकलल बा रिंग रोड पकड़ के तो कौनो ट्रक वाला राती के ढेर तेरल देखबा ट्रक वाले के हाथ देलस और ट्रक वाले कई महीना से देखबा तो अपने घर से निकल के ट्रक लेके चलावलन। तुरंत लेडीज देखलन रोक देलन। जब रोक देलन वो गाड़ी पे बैठा लेलन। उस समय जब गाड़ी में बैठल वो लड़की तब ड्राइवर से एगो बात कहलस। का कहलस मास्टर? ये कहलस कि मोटर की बत्ती तेज करो, ए मोटर वाले मोटर की बत्ती तेज करो, ए मोटर वाले मोटर की बत्ती तेज करो। अरे सास नाही बस में, ससुर नाही बस में, जेठानी नाही बस में, ए मोटर वाले कि गवना करा के नुसैया और बसला सा हर में उठेला दरदिया रे हमारा, उठेला दरदिया रे हमारा, गतरे गा